भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी के बस्तर क्षेत्र म दौरा हे जारी। कोंडागांव के जिला कार्यकारिणी ल संबोधित करत हुए संगठन बर दिहिस आवश्यक दिशा निर्देश। भाजपा प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी के तीन दिवसीय बस्तर दौरा ल लेके आबकारी मंत्री कवासी लखमा तंज कसत कहिस, केवल फोटो खिंचाए वाला हे ओखर दौरा। प्रवास से अवइया चुनाव म नइ होवय कोनो असर। जशपुर के पंडरापाठ म सामूहिक दुष्कर्म के घटना के बाद सियासत होइस तेज। बीजेपी नेता नितिन राय कहिस, गैंगरेप पीड़िता आदिवासी नोनी से मिले कब आही राहुल अउ प्रियंका गांधी? सीएम भूपेश बघेल ल घलो आना चाही पंडरापाठ। उत्तर प्रदेश के उन्नाव म चुनावी सभा ल संबोधित करत पीएम मोदी सीजी मॉडल के करिस तारीफ। छुट्टा पशु मन के प्रबंधन के व्यवस्था बनाए के कहिस बात। सीएम भूपेश ट्वीट कर कहिस, हमन कर देखाएन। स्टील सिटी भिलाई के प्रेस क्लब द्वारा करे गई सराहनीय पहल। 60 बछर पार कर चुके वरिष्ठ पत्रकार मन ल हर महीना वित्तीय सहायता देहे के बनाइस योजना। अंतर्राष्ट्रीय मातृ दिवस म सरकार छत्तीसगढ़ के बोली भाषा म पढ़ाई लिखाई के गंभीर कोशिश करिस शुरू। छत्तीसगढ़ के स्कूल मन म भाषा के सर्वे कराही सरकार। ये आधार म तियार होही अपन बोली भाषा म पढ़ाई के नवा योजना। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह द्वारा कुलपति चयन के संदर्भ म दिए गए बयान ऊपर प्रतिक्रिया व्यक्त करत सुशील आनंद शुक्ला कहिस, रमन सिंह सही म छत्तीसगढ़िया कुलपति के पक्षधर हे, त राज्य के बाहिर के लोगन के नियुक्ति के काबर नइ करय विरोध? गौरेला पेंड्रा के संग कोरिया जिला म हाथी के दल रहवासी इलाका म लोगन के मकान टोरे के अलावा खेत म फसल ल पहुंचात हे नुकसान। हाथी के झुंड के मौजूदगी ल देखत हुए ग्रामीण मन म बने हुए हे दहशत। बिलासपुर के लाल बहादुर शास्त्री स्कूल स्थित देवकी नंदन दीक्षित सभागृह म आयोजित बिलासा महोत्सव के होइस रंगारंग समापन। स्कूली लइकन छत्तीसगढ़ के लोक कला म पारंपरिक नृत्य प्रस्तुत कर मोह लिहिन सबके मन। पांच साहित्यकार मन ल मिलिस बिलासा सम्मान। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।